भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रउरी पान के बतावे आइल बानी चौराई के बारे में। चौराई के साग तो रउरा जानते बानी जौन कि अक्सर हमरे गांव जवार में चौराई बोवल जाले और चौराई के साग खाल जाला। वही चौराई के बारे में हम आप सबके बताए। लेकिन चौराई के बारे में जानकारी देहले के पहले रउरी पान से एगो निवेदन, अगर आज ले रउरी पान हमार ई चैनल सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब करी आ बेल आइकन दबाई, जौने से हमार बनावल कार्यक्रम रउरी पान के आसानी से मिल गईल करे। तो चली शुरू करत बानी हम आज के ई सफ़र। चौराई के साग में इंसुलिन के मात्रा बहुत अधिक होला। आई शरीर में हार्मोन के जौन गिरावट बा वहू के ई सही करेला आ हमरे शरीर के स्वस्थ करेला। कभी कभी ऐसा होला कि बहुत जल्दी महसूस होला नाश्ता आ भोजन के बीच में भोजन के जोने के वजह से कि अक्सर शरीर के जौन बातों वजन बढ़ल शुरू हो जाला। चौराई के साग खइले के बाद चौराई के साग ये समस्या के दूर करेले आ दूर कइले के साथ साथ बढ़ल वजन के कम कइले के पूरा प्रयास करेले आ कम हो जाला। जैसन कि हम रउरा से बतावत रहनी है कि चौराई के मात्रा में इंसुलिन के स्तर के कम कइले के आ भूख नियंत्रण के जरिए रक्त शर्करा के सेवन कइले से के क्षमता होला। ई मधुमेह के खतरा में रहे वाला लोगन खातिर तो बहुत फायदेमंद चीज़ है। काहे से कि इंसुलिन के स्तर के ये ऊंचा करेले और मोटापा के कम करे। हरिहर साग सब्जिन के श्रेणी में आए वाला लाल साग हरिहर दो तरह के ई जौन बातों चौराई होले जो लाल हरा दोनों रंग में आवेले। ई न सिर्फ एक स्वादिष्ट सब्जी है बल्कि चौलाई के इतना फ़ायदा बा कि ई तमाम रोग के ठीक करेले। एमे विटामिन सी से के बहुत मात्रा होला आ विटामिन सी के मात्रा की वजह से ई शरीर में तमाम तरह के जौन बीमारी होले, रोग प्रतिरोधक क्षमता होले, हड्डी के मजबूत कइले के क्षमता होले, ई तमाम तरह के ई दूर करेले। चौलाई में विटामिन सी, विटामिन बी, विटामिन ए के बहुत अधिकता होला। विटामिन के कमी से होखे वाला रोग चौराई के रस पियले से दूर हो जाला। चौलाई के रस शरीर के स्वस्थ करेला आ शरीर में तरावट ले आवेला, गर्मी के शांत करेला और शुद्ध खून पैदा करेला। ई प्यास के रोकेला। खांसी में तो चौराई बहुत लाभदायक है। जेकरा बहुत अधिक पेशाब होत है ओकरा खातिर चौराई बड़ी लाभकारी है। गर्भावस्था के बाद अथवा मासिक स्राव अथवा कोनो और कारण से रक्तस्राव से आयल कमजोरी दूर कइले में चौराई के रस बहुत लाभदायक होला। शरीर के शिथिलता कमजोरी दूर कइले में, आँखी के रोग में रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ौले में चौराई के रस बहुत महत्वपूर्ण होला। ई पेशाब के रोग को भी ख़त्म करेला। चौराई एगो उत्तम जहर के ख़त्म करे वाला सब्जी है। अगर कोनो व्यक्ति के अगर मान लें कि कोनो वजह से जहरीला कोनो चीज़ बा खा लेले बा और खइले की वजह से ओकरे अंदर जन बा कोनो दिक्कत परेशानी हो गई बा, तो अगर चौराई के रस पियावल जा तो वो में बड़ा फ़ायदा करेला। लेकिन हाँ, ये सब मामला में डॉक्टर से परामर्श कर लेहल बहुत ज़रूरी होला। चौलाई में कैल्शियम के मात्रा बहुत अधिक होला, जौने वजह से ये हमरे हड्डी के रिपेयरिंग और मजबूती में बहुत ज़रूरी होला। तो आज रउरी पान के हम बतौनी चौराई के बारे में। फिर हम मिलब रउरी पान से कोनो नया विषय के साथ, नई जानकारी के साथ। तब तक के लिए
अपने दोस्त राजेश्वर मधुकर के आज्ञा दें। नमस्कार।